देखो भाई लोग, अब भोजपुरी इंडस्ट्री ऐसा हो चुकल बा कि सब लोग अपना आप के मतलब समझ रहल बा कि हम अपना आप खातिर राम बानी तो हम अपना आप खातिर हनुमान बानी। तो कोई ई सोच रहल बा कि हम अपना आप खातिर कृष्ण बानी। अरे भाई साहब, राम हनुमान कृष्ण बने खातिर राम हनुमान कृष्ण लायक काम भी करे के चाही। अब देखो भाई लोग, काले खेसारी लाल की एगो आइल बाटे फिल्म जौना के नाम बा बोल राधा बोल। अब एकरा में खेसारी लाल यादव के रोल का बा, कृष्ण के रोल में भीड़ बड़न। बाप रे भाई साहब, प्रेमिका के दिन पर लाइन लग जी। अरे भाई साहब, रोले से निभैले बड़न तो लागे के चाहिए। अब देखो भाई लोग, मतलब भाई लोग देख के एकदम साफा बकलोल टाइप पे लागत हमरा। भाई साहब मतलब देखो, इनकरा जी में और कुछ काम नहीं रह। कबो इनकरा राम अवतार लेवे के बाद, तो कबो राजा राम फिल्म बनावे के बाद, तो कबो इनकरा हनुमान मतलब अवतार लेवे के बाद राम जी की जय हनुमान जी की जय। आ कबो इनकरा बोल राधा बोल, यानी मतलब भाई साहब बोले ना कि दाल भात चोखा सबके के मिला के, यानी मतलब खिचड़ी पका दो। भाई साहब इनकरा जी में मतलब दुनिया के जितना भी काम बा ना, मतलब सब चीज इनकरा जी में बाटे। अब देखो भाई लोग, कबो ई राम बनत रहन, तो कबो कृष्ण बनत रहन, तो कबो हनुमान बनत रहन। कुछ दिन में ई लगल है कुछ और बन जियन। अब नाम उम ना ले, मतलब कुछ और, मतलब आप लोग समझ तो घूम जाए। हाँ हाँ। अब भाई कैसे कि पहले तो ई जानते रहो का रहन, वो बतलावना चाहम, लेकिन आप लोगों को पता हो कि पहले क्या चीज के रोल करते रहन। आज से 100 साल पहले, 6-7 साल पहले। हाँ तो सब कोई के बात पता है भाई। देखा बताओती भाई, अभी कल मेरा बेब म्यूजिक यूट्यूब चैनल से शाम के 4:30 पर रिलीज हुई रहे, मतलब बोल राधा बोल एक मूवी आई बाटे खेसारी लाल यादव के। अब देखो ये मूवी की जो रिस्पॉन्स रहता 12 घंटा में 5 लाख व्यूज। अरे बाप रे थू, ई साला कौन व्यूज ह, बाप रे। मतलब 12 घंटा में 5 लाख। अरे भाई साहब, तो लागत जितना बनावे में फिल्म के पैसा लागल हो उतना तो पैसो ना निकल पाई हो। हाँ भाई, देख के लाग रहा भाई ये तो हमरा। वैसे आप लोग के क्या लाग रहा बा कि फिल्म चल पाई कि ना चल पाई, और एकरा पर कितना हार्डली व्यूज जा पाई, कमेंट करके जरूर बताइए जा। बाकी ये वीडियो को यहीं पर रह देते हैं। कुछ वीडियो अच्छा लागल तो लाइक कमेंट शेयर कर जाए, कैसे कि आज की इस वीडियो को मतलब कि कुछ मतलब अलग टाइप बनाओ रहे, कुछ थोड़ा बकलोल टाइप है, यही वजह से कल नहीं। बाकी फिर मिलते हैं लूट से, तब तक बेस्ट। आप लोग टाटा बाय, टेक केयर, धन्यवाद।